महाराज की जय। महान विद्येश्वरी रामराव महाराज की जय। बोलो भाई सब साधु संतन की जय। जाग जाओ रानी, नैन जगाओ, तरुण पिढी। जाग जाओ रानी, नैन जगाओ सजन तम, तरुण पिढी घडाओ। जरूर। आज वेळ छ। हा। बराबर छ? हाव नी महाराज। आप देखरेचा, सारी मनख्या कन मोबाईल छ, बाई कन मोबाईल। आप केनी केर काम छेनी। हा, हा। सोशल मीडियारो काळ छ। जरूर, जरूर। मुंबईमा एक बारक्या सो कुंडा साधारण व्यक्ती चक्का जाम कर मेलो। कर मेलो, ताबे ताई झुटी कोनी करो। वोर नाम मन हरदार कोनी? हा, उद्या। बराबर छ? हा। वंदुन एक दन सारू भा अतरा तम बेजार का कररे छो करतानी हाटेल पाणीर दुकान सारी बंद करना। बंद करना के बंद। वंदुरो समाज कजको, हा। टरकेती बाटी ले जारो टरके। बाटी आखा मुंबई खान बाटी उर्री। उर जारी। हा। बराबर छ? जाग जाओ, निंदेन जगाओ सजन तम, तरुण पिढी घडाओ। आज ज्यादा ज्यादा आपणे बाल बच्चा पे गणपती वेगी, हा। शिक्षणे सामू वळावजो बाल बच्चा। वळा, वळा। निरा आरती ले सारू, हा। आता सावंडे पर नाचे सारू, अब 7-8 दन वंदू कधीतरी, हा। अभ्यासेर पडवून उपयोगी वेल काय? हा, हा। बराबर छ? एक नानक्या उदाहरण कूं, संगतेरो परिणाम। वा, वा, वा। जापानेर माई, हाव नी। 70 घरेरो एक तांडो छ माधवपट्टी करता। अच्छा, अच्छा, अच्छा। जापानेर माई, हाव नी। 70 घरेर एक तांडो छ माधवपट्टी करता आणि 70 घरेर माई, वा। 47 बाल बच्चा क्लास 1 अधिकारी। अच्छा, अच्छा। वोते गादी महाराजेर आशीर्वाद। छेनी। केरी लिंबू अंगारा, धागा दोरी, असो काही छेनी। एक बाल बच्चा लागू वरचढा वरचढा अभ्यास किदे। हा, आणि आवडा के गामेर माई, हा। 47 बाल बच्चा क्लास 1 अधिकारी। जरूर। हायकोर्टेर जज होतच, SP होतच, कलेक्टर होतच, सारी काय होतच। अच्छा, अच्छा। बराबर छ? आपण कधीतरी प्रकारे आपण बाल बच्चा, वा, वा। घडवू लागे। अन वंदूर जर कृपा दृष्टी, हा। मराठा समाजवाल्यांना जर कदाचित आरक्षण भेटगो नी बापू, बस, बस। तो आपण तो नोकरी सपने माय लेवणार। नोकरी सपने? हा। अरे आपण तो बांध कोण लागे पण बांध। बराबर, जेर सारू जाग जाओ रानी, नैन जगाओ सजन। जाग जाओ, जाग जाओ रानी, नैन जगाओ सजन। छोरी छोरान शाळा शिकावो गोडीती, चार जण मामारे खावजो गोडीती। छोरी छोरान शाळा अरे शिकावो गोडीती, चार जण मामारे खावजो गोडीती। पगे पगे आग बढ़ाओ, सजन तम तरुण पीढ़ी घड़ाओ। आग बढ़ाओ, आग बढ़ाओ, तरुण पीढ़ी घड़ाओ। काही वेळ छ, हे संधी कधीतरी एक प्रकारे मारवाडा कहा नॉर्मल पण आवाज कळायचे रे. बराबर छ? हा। वेळ चली जाय। बराबर छ? जाग जाओ, निंदेन जगाओ सजन। तरुण पिढी घडा। हा। बराबर, चार दन खोडी खावजो, पण बाल बच्चाना कधीतरी एक प्रकारे शिक्षणेर महत्व कळ जाव। जरूर, जरूर। बराबर छ? कधीतरी शिक्षण शिकताना तम किंवा नोकरी लागे, काही गॅरंटी छे जावे, नकानी लागे नोकरीना। पण कधीतरी बाल बच्चा शाळा शिकताना हुशार हुये तो माथेती पिसा कमायेरो ना। अक्कल आहे। कधीतरी प्रकारे अक्कल आहे। जरूर आहे। घणो मेहनत करेर काम कोनी पडत। कोनी, कोनी। कष्ट करेर काम कोनी पडत। कोनी। शिकताना हुशार हुये नी, हा। तू माथेती कधीतरी चार पिसा, हा। और परिवारे सारू कमायेर। वा, वा। एरे सारू जागे रे भगवान। जागे। करतानी भगवान, हा। जाहीर बाब काय भगवान नाही की घडी घडी के माई मतलब नाही नी। वर उन्हें समजेन चाव का बाल बच्चा जरा तळतळेती बला मेले जरा गाडी फेरी मारणो करतानी। हा। कारण जाग जाओ रानी, नैन जगाओ सजन तम, तरुण पीढ़ी घड़ाओ। जाग जाओ, जाग जाओ रानी, नैन जगाओ सजन तम, तरुण पीढ़ी घड़ाओ। शाळा शिकतानी बणो विद्वान। सोनुरे भरोसे परदेसेरी शान। शाळा शिकतानी बणावो विद्वान, सोनुरे भरोसे परदेसेरी शान। पगे पगेती, पगे पगेती आग बढावो, साधन पीढी घडावो। आग जगावो, आग जगावो, पीढी घडावो। का केरो छू म? वेळ छ, ये संधीर कधीतरी प्रकारे सोनो करणा। नाईक साहेब, ये गोरमाटी समाजेन शिक्षणेर महत्व कळान दिनो। बराबर छ? ये गोरमाटी समाजेर वागडा बहादर वेतानी चलेगो। चलेगो, चलेगो। बराबर छ? हा। असो कायदो जना सत्ता रहा, वो सत्तार माई असे कायदा काढो तो वा, वा, वा। गोरमाटी समाजेन कधीतरी प्रकारे सुख मळ जाव। वा। गोरमाटी समाजेर भोळो वे जाव। शिक्षणेर कधीतरी प्रकारे पाया मजबूत कीधो तो। जरूर, जरूर। बराबर छ? वो वेळ छ, थोडी ती खावजो पण बाल बच्चाना शाळा शिकावली। घडायेर प्रयत्न करू। जरूर, जरूर। बामण मारवाडी, हा। पावसेर खोडी 12 महिना खाव। खाव, खाव महाराज। बराबर छ? हा, आपणे तो 1 किलो खोडी पुरेन रे, एक महिना। बराबर छ? हाव नी। का केरो छू म? वो कधीतरी प्रकारे जगायेर प्रयत्न कर रे। जेर जो समाजे सारू, वा, मररे छ। हा, मरेल तयार। आता संत केरे, जातीसाठी खावावे माती। इतरासाठी खाऊ नाही मोती। खाऊ नाही मोती। हा, हा। जेर जो जाती सारू लोक मरेन तयार छ। जरूर, जरूर। बराबर छ? का कधीतरी प्रकारे वेळ छ, वेळ निकळन चली जाय। हा रे। बादेर माई पछताय रे। बहुत फायदो छे। एरे सारू, हा, बाल बच्चान घडायेर प्रयत्न करो। हमें मामाने बेठे छ। हा। कलेक्टर कॉल जर अचानक आवगो तो हा, ये पाणी पण भडकच। कत? जत ऑफिस है वो। पण अब वेळ हा, छेनी। चलेगी। अब, हा, कलेक्टर भी वेताय, हा, हा। तहसीलदार भी वेतो आहे। वेताय, पण बेटे जे ना कलेक्टर वेतो आव कोनी, पण कलेक्टर बाप जरूर जरूर वेतो आव। कहा वेळ छ, वेळ जर एकला चलेगी, वाह, वाह, वाह। तो बादेर माई पछताय रे। शाबाश। अरे सारू, हाँ। संत का कितना पाप हो रहा है जगत में। वाह, वाह। अंदाज के बाहर चला, हो गई कृपा संतन की ये तो। देश अब तक नहीं ढला। ये देश अब तक नहीं ढला। वाह, वाह। कधीतरी वो सेवालाल महाराजेर कृपा रा, हाँ। रामराव बापूर कृपा रा, जरूर। वसे संत आपणेन पुन्हा मळच क न मळच? काय, यार भरोसो छे जार। छेनी, छेनी। वो गोरमाटी समाजेर माई अवतार लेतानी आयो तो। वाह। बराबर छ? बराबर। एक कधीतरी समाजेन दिशा वतातो तो। शाबाश। जे मार शब्देर पालन करे। करिए, करिए। जे मार शब्देर पालन करे, जे मार बोलेर माई चाले, हाँ। वो गोरमाटीन धापन बाटी खराई। खराई, खराई। अन तुरी दाळे पर कडची भरो घी खराई रे गोरमाटी। महाराज केतो तो जतरा, हाँ, अवगुणपणा छ, वाईट विचार छ, तो मार पदरेर माई नाक दीजो। बराबर छ, समाजेर कधीतरी, वाह, भलो वेजाय रा। वाह, वाह, वाह। भाटा हुके पण संतेरो बोलो, बोलो, केवाळ छेनी। छेनी, छेनी। कारण कसा बेटी गावडी रोए लागी, लागी। ए, कसा बेटी गावडी रोए लागी, रोए लागी। कसा बेटी गावडी रोए लागी, अरे कसा बेटी गावडी रोए लागी। कसा बेटी गावडी रोई लागी। पापेती धरती धुजे। आज का जको, हा। पापेती धरती धुजे लागी। का केरो छू, कधीतरी प्रकारे धर्मेर हानी वेला, पाप ज्यादा वेला। वेला। एकमेकेर मान सन्मान पटरो कोनी। एकमेकेर किंमत रेगी कोनी। राजहंस जको मोती खातो तो। हा, वो गाळ। पण आजे बाद आब हा, मोती बणरी कोनी। मोती मळरो कोनी। गाळ वर प्रोत राजहंस। ओर हिसेर कुण मोती खारो? कागला। कागला मोती खारो। ओरिजिनल मनख्याने काळेर माई किंमत छे। किंमत छे। जरार धापन खारे। जे लड़ी झमर का गाते ते। हा, ओंदु नगारा जाळा लागे, एकही तारीख छेनी। बराबर। जे मुकाबला आबुक ठोकरे छे। हा, वो एक दन घर छेनी। एक दन घर छेनी। हा, कई के बराबर छे, वो महाराज एवढी देखो हमारे सामू, हा। भले महाराज छे जुने, हा नी। मोबाईल जको डायरेक्ट रेंज में ले जान मेल मेले शिलापेर ऊंची ती एक, हा, लकडी रोप मेले, तो माडकान मेले की भाई एखादी तरी फोन आहे। आहे। कोई गणपती सारू बोला। किसन बोला। प्रभु का छेनी। हा। बराबर छे, ओंदुर काळे माई खरो ज्ञान देते ते, हा। आछो विचार देते ते, झमर का लड़ी बोलो तो लोकुर आखीर माई पाणी आव। पाणी आव। हाव नी। पण अब ओंदुन एक भी तारीख छेनी। छेनी। नगारा खतरनाक है, हमार महाराज रो जन नगारा बंद पड़े। मट, मट आहे। हाव। आणि ये नगारा ना, हा, हे पोचे। छेनी। 13 लाख रुपयार गाडी छे, हमला मेले। हा। हमार छे जाऊ। हा, हा। 13 लाख रुपयार गाडी छे। छे, छे, छे। एकदम जर हमार भजने सोबत नाही, भाडे ती जर मेले मामा, हा, तो 1000 रुपया कमाव। कमाव, कमाव। आणि 1000 रुपया रो ना, डिझेल लागत। अजून कतरा उराव छे? हजारच। हजारच रुपया उराव। हो नी। 13 लाख रुपया गाडी एके दनेर माई 1000 कमाव, 1000 तेल खाजारीच, हजारच मालकेन देरी। उरारीच। वा। ई नंगारा कतरा? 2500। ई 2500 नंगारा एके दनेमा, हा। आंध्रा तेलंगाणा माई जर गे तो 25-25 हजार रुपया 3 घंटाम कमान दे। एक एक रिक्षे 3-3, 4-4, 5-5 हजार रुपया देरो। बराबर छे। येर मेंटेनन्स काई? काई छेनी। येर काई काम निकळच काई? 6 महिनाम काम निकळो तो सुद्धा मंडाई नी। जिमेर दिन मने मा आवजो कुटरे छे। एक नंगारा शाही माहित की नंगारा भराते आवगे। तरी माहित ठोकरे लो। पण व्यवस्थित रखाणा की और नियमित रेवणा की और पद्धती रेवणा की। बराबर छे? हा। ऊ कधीतरी चार गाम फेराडो छे। तने आडत दुसरो तांडो नवीन नवीन देखाडो। देखाडो तो नंगारा उपकार। बराबर छे, कधीतरी सेवालाल महाराजेरो उपकार। उपकार छे। का केरो छे, कसाबेती गावडी रोय लागी। खापेती धरती धुजे। अनु का केरो छे? अरे। खटी गाय भाया तारी खटी गाय भाया तारी गवा डोरा लेगे खुटा, मालो करागे सेने भूल बापा देगे। अरे नकली गरजी वळे लागी। खटी गाय भाया तार गवा डोर लेगे। वा, वा, वा। खुटा ठालो करके सेना। बोलता। बोलता। अब हमेन तो कळेन पण हमार दादाने कच। हा। दोड दोड दीदी खंडी एक एक घर। गावडी। गावडी। नकलीर गर्दी। वळे लागी। वळे लागी। हा। आता एखादी एसटी जर आती म्हणून नकलीर गर्दी पर केरो छु। हा, हा। ओरिजिनल आता। हा, किंमत छे। किंमत छे। एसटी जर आती म्हणून आता, हा। आरमान गर्दी रे दो। रे, रे, रे। बराबर छे? हा। फुल गर्दी रे दो, एक पतिव्रता बाई ओम चढे दो। चढे दो, चढे दो, आती ती पूछ देता है बाई, उभरन जाय। उभरन जावणा। ओन सीटच कोई देवाळ कोनी भेन। देनी, देनी। जर माथे पदर छे। हा। जर भांगेम कुकू छे। कुकू, कुकू। जर गळेर माई मंगळसूत्र। मंगळसूत्र छे, आंगळी माई जोडा जो बाई आती ती डायरेक्ट पूछ देता नी। हा, कोई जागा नाही। उभरन जावणा। हा, वा। अन दुसरे दन ऊच गाडी आये दो। आये दो। ओर माई का आजे पेक्षा सवारीन ज्यादा गर्दी रे। रे, रे, रे। अन ओम एक दुसर बाई पग नाके। हा, जर काटापिन करन। जर काटापिन करन। जर मेकअप करन। जर मेकअप करन। काकेम परस। जर काकेम परस। हा, वो बाई एसटी माई पग मेले। पग मेलते बराबर। हांग, हांगच के, या मॅडम, तुमच्यासाठी सीट धरलेलं आहे, या बसा। होय रे, पलीकडे दादा, उठ। अतरा बदलच। लोटन पाडदच पण वो बाईना जागा। वो जागा। हा। आज ये वो काळ छे। काळ छे, काळ। पतिव्रतारो हा, काळ छे। काळ छे। छेनी, छेनी। बराबर छे, हा। लबाड धापन खारो छे। हा। सत्यवादी कधीतरी हा, भुकेती भुकेती मरो। आणि येनच कलियुग कच। बराबर छे, हा। एक जना जना तमेन हमेन वाता अशी देखेन मळ जाय। हा, असो समजर कलियुग सुरू वेगो। सुरुवात वेगी र। हा। म हानू कहा केरो छु, कसाबेती गावडी रोय लागी, अन पापेती धरती धुजे लागी। हानू कहा केरो छु। नारी जाते बभाया वे। नारी जाते बभाया वेरो अवतार, वेरो अत्याचार या बलार अवतार लो, हिरो जाणू बुरा कुणा करी हे विचार। बोला, बोला। अरे गर्भेमा छोरी हमरे लागी, तुझे लागी। नारी जाते बभाया वेरो अत्याचार। नारी जाते बभाया वेरो अत्याचार, या बलार अवतार लो, हिरो चालू बुरा बुरा करिए विचार। अरे गर्भेमा छोरी हमरे लागी, नारी जाते भाया वेरो अत्याचार। हा। आबलरे अवतार लो, हिरो चालू पूरा पूर्ण करिए विचार। शाबास। गर्भेम छोरी मरे लागी। अन पापेती धरती धुजे लागी। ये 15 वर्ष रांगडी सोनोग्राफीना बोडी बेटी ले जाते ताकत कोनी। कोनी, कोनी। वो डॉक्टर की भाई सोनोग्राफी किदे चाहिए, बेटा छे का बेटी छे? हा। चेक करता। हा, हा। केरी ताकत? कोनी। येती कोनी। ये 2015 ती वरर, हा। सारे लोकून सवय लागी, बेशरम लोकून, हा, हा। काई काई शरम वाटरी कोनी। बेकार सवय लागी लोक। बरं, बेकार सवय लागी। लागी, लागी। वो डॉक्टरेन जारे, डॉक्टरेन केरे, डॉक्टर साहेब, 30,000 घ्या। 40,000 घ्या। 40,000 घ्या। हा, 50,000 घ्या। 50,000 घ्या। मुलगी असेल तर जाऊ द्या। मुलगी असेल तर जाऊ द्या। मुलगा असेल तर राहू द्या, येऊ द्या आमच्या बोकांडी बसायला मुलगा। छोरीर जको ओतच काटो कडा रे। दवाखाने माई घेर खोलला रे। बराबर छे? हा। ई कधीतरी वेला छे नी, कधीतरी तमार हमार कनती घडरो जको। हा। पाप छे। शाबास। बराबर छे? आपणे कनती पाप नव। नव। ओसो कधीतरी प्रकारे जीवनेर माई। हा, कोनी वागा। अरे वसो पाप न व, हा। वसो कधीतरी प्रकारे जीवनेर माई वागन चल जाव। हा, काई? बराबर छ? हा। का केरो छु म? हा। नकलीर गर्दी वढे लागी। शाबास रे। गर्भेर माई छोरी मरे लागी। हावनी। आज कधीतरी प्रकारे समाजेर हाळी वेरी छ, कधीतरी प्रकारे समाज चुकीर दिशान जारो छ। जारो छ। हानून न व, हाव रे। आपणे कनती पाप न व, हा। वसो कधीतरी प्रकारे जीवनेर माई जगन जावा। वा, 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 वा। पुन्हा पुन्हा आया करतानी गॅरंटी छे। गॅरंटी छे। छे। पुन्हा तमार हमार नाता गोता लागच क न लागच। हा, यार, काई यार भरोसो छे।